जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब पूर्वी फोटो स्टूडियो ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन के बटन ला जरूर दबाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं मनोजवं मारुततुल्यवेगं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। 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 प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। सुजन समाज सकल गुण खानी, करौं प्रणाम सप्रेम सुबानी। प्रेम से बोल यज्ञ भगवान की जय। परम पावन धाम ग्राम छतौद के समस्त माता पिता, सियान सुजान विद्वान, गांव के डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, मानस सम्मेलन आयोजन समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, संचालक महोदय, माइक ऑपरेटर अउ समस्त हमर ममा परिवार, वैष्णव परिवार, अउ तीर तखार दूर दराज अरोस परोस ले पधारे केवतरा के भैया मन घलो भेंट करे ल गे रिहिन हे। ये ह प्रेम हे, कम से कम राम कथा के माध्यम से एकरे आधार में हमरो दर्शन परसन करे बर आए हे, ओमन ह हमन सबके दर्शन करे बर आए हे। तो जतका तीर तखार अरोस परोस ले पधारे हे भगवत कथा के परम प्रेमी, आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार टोनाटार बलौदा बाजार के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। लखन श्री रामचंद्र की जय। अब जतका झन जागत हो ते मन तो जागते हो, अउ जइसे अब नइ आए, अब घर राखे ल घलो लागत हे, है ना? खैर, घर ल कोनो उठा के नइ लेगे। तो नाम के नाम होना चाही, काम के काम होना चाही, राम के राम होना चाही, एक आध घंटा आराम के आराम होना चाही। भगवान ह दिन मान ला काम करे बर बनाए हे अउ रतिया कन ला आराम करे बर बनाए हे। तो माया में जन्म दे हे भगवान हमन ला, घर दुआर, पुत्र परिवार, बारी कोठार, मेड़ पार, टोना टार, कोड़ा पार। तो माया ल घलो देखे लागथे, राम ल घलो देखे लागथे। टोना टार ल छोड़े हन, माया ल छोड़े हन, तब आप सबके दर्शन ल पावत हन। समस्त माता पिता, भाई बहिनी, सियान सुजान सब बइठे हव, है ना? तुंहरे लइका न हमन ह। कोनो न कोनो जन्मदात्री के महूँ बेटा हूँ। तो जतका झन बइठे ते मन संत समाज अउ हमन बइठे हन ते मन ह साध समाज। हमन सात समाज माने सात समाज हे। अइसे कहे में हे सात समाज, तीन ए साइड, तीन ए साइड, तब उल्ला धुर्रा बराबर रहिथे। हाँ, नहीं तेती ज्यादा होथे त टेंड़ाय ल धरथे हो। लखन श्री रामचंद्र की जय। जय। तो जतका नजर भर बैठे हो, मैं बारंबार जतका बेर मैं रामायण कहूँ, ओतका बेर आप सबके चरण वंदन ही वंदन हे। ये हमर सौभाग्य हे। सामने में संत समाज, ये डहर साज समाज। साज हे त साज के सामने समाज हे, समाज के सामने साज हे। हमन एक दूसर ला देखत हन। अशोक वाटिका म कथा होइस तो हनुमान जी भर ह माता राम ला देखत रहिस, लेकिन माता राम ह वो कथा कोन कहत हे तेन ला नहीं देखत रहिस, फिर भी वहाँ कथा होहे। अउ इतना सुंदर कथा होहे, माता सीता के दुख भाग। सुनत ही सीता कर दुख भागा। ये राम के ह कथा हे अउ तोर हमर ह व्यथा हे। एकरे सेती तोर हमर ला कोई सुनना पसंद नहीं करे, काबर व्यथा हे। राम के कथा हे त एला सब कोनो कहिथे, एकर सेती एला कथा कहिथे। अउ ये कथा ह आदमी के व्यथा ला दूर कर देथे, तेकर सेती कथा कहिथे। जतका बेर कथा सुनत रहिबे ना, जतका बेर ले, ओतका बेर ले शरीर के आधी व्याधि ह कहाँ जनाथे, दुख तकलीफ नहीं जनावय। जब इहाँ ले उठ के जब घर डहर जाबे ना, ए, गाड़ी पंचर हो गे यार, कतका बेर के पंचर हो गे ते, तो कोन बनाही अतेक रात के, तो घिल्लावत ले, या मोर चप्पल ला कोन मार दिस। अब व्यथा शुरू होही, अब जब तक के मेर बैठे हो, है ना, जतका बेर ले सब कोई बैठे ना, ये व्यथा ह नहीं व्यापे। तो आप सबके अतका नजर भर दर्शन जेन हमन ला मिलत हे, तो ये का अइसने मिलत हे? हमर डागेश भाई ला बहुत बहुत हृदय से शुभ आशीर्वाद, साधुवाद, धन्यवाद। सतत भगवान आप ला जीवन के हर ऊंचाई के रास्ता में अग्रसर रखे। हमन अपन मंडली भर ला हैंडल करथन, मंडली भर ला संभालथन। अउ हमर डागेश, वो तो पूरा जतका मंडली आए हे आज, काल जतका मंडली हे, वो सब्बो ला इही मन संभालथे, आयोजक समिति संभालथे, रिमोट कंट्रोल इकरे हाथ म रहिथे। धर ले रिमोट, तहाँ बैठे बैठे चिमोट अइसे। टीवी वो डहर रहिथे, रिमोट ए डहर रहिथे, कूट कूट दबावत रहिथे, चैनल बदलत रहिथे। कभी संस्कार चैनल, कभी बेकार चैनल, कभी दंगल त कभी जंगल चैनल। फेर कोन बदल दिस? अइसे कहिथे सियाना मन, ओमन बदल जाथे ताने। कोन बदल दिस रे? अइसे एमन बदल जाथे, पते नहीं चले रिमोट ला कोन धरे हे। माने कहाँ जाना हे तो वो डागेश मन ल बताइस हे कि खुड़मुड़ी आप ल पहली जाना हे, फिर रजिया जाना हे, है ना? अउ रजिया से फिर तुलसी, तुलसी के बाद फिर छतौद आना हे। माने गाड़ी की स्टीयरिंग जरूर हमर हाथ में रहिथे, लेकिन राइट लेना हे कि लेफ्ट लेना हे। अउ कितना विचित्र शब्द हे राइट। राइट कोन हरे? राइट तो ये हरे, माने अपन, माने साइड कोन हरे? राइट माने ये हर राइट हे, अउ ढेरा खाप ह गलत हे, तो एला गलत होना चाहिए ना, तो यही राइट हे। लखन श्री रामचंद्र की जय। हम अंग्रेजी पक्ष म नहीं अन भाई, हमला आवे नहीं करत, कइसे करबो, दूसर के मुँह ले सुन सुन के बोलथन, राइट कहिथे, लेफ्ट कहिथे, अइसे राइट ए हरे। तो अइसे हमर डागेश ल, बाबू डागेश ल बहुत हृदय से शुभ आशीर्वाद। लखन श्री रामचंद्र की जय। जय। माता शौरी के प्रसंग चलत रहिस हे। अब ये तो कथा प्रसंग अइसे प्रसंग हे कि कोनो मेर ले कही, हमर ममा घलो एमे आय रहिस हे, कान म पियावत रहिस हो। स्वतंत्र हो तो स्वतंत्रता में ही कलाकार के फोर्स देखे बर मिलथे। अउ वो ह बंधना हे। हरी बत्ती जलते ही कार्यक्रम प्रारंभ, पीली बत्ती जलते ही 5 मिनट शेष, लाल बत्ती जलेगी, चलना है अपना। हाँ, अंतिम भजन गाते हुए हम तो चले परदेस, हम दूरदेसी हो गए। लखन श्री रामचंद्र की जय। भगवान राम हे तेन ह माता शौरी के कुटिया ल पूछत पूछत जाय, भैया तैं इही डोंगरी म रहिथस का? हाँ, इही डोंगरी म रहिथंव। तो अच्छा, तैं ये बता, माता शौरी के कुटिया कतेक दूरिहा हे? तो डहर चला मन बतेन, तुमन तो आगू आ गे, लहुटव। तो दोनों भाई लहुटिन। ये माता शबरी के भक्ति के शक्ति हे, जेकर कुटिया में स्वयं भगवान राम गे हे। अउ राम कोन हे? तो राम माने आराम हे। अउ शबरी घलो काय कहाथे? आ राम, आ राम। दुख तकलीफ में हमन काय कहिथन? हे राम। आराम शब्द में भी आ राम, अल्प विराम लगा दे, ओकर बाद आ राम। तो जिहाँ राम हे, तिहाँ आराम हे, जिहाँ राम नहीं हे, जीना हराम हे। अउ जेकरे तीर में राम हे, तेकरे हाथ में चारों धाम हे। 10,000 साल ले बपरी रद्दा देखे हे, खरहारे हे, बहारे हे, लीपे हे, फूल बगराए हे। वो फूल बगराए हे, तेने ओकर साधना बन गे। ओकरे सेती महतारी मन आथे, सेर चावल लेके, श्रीफल, अगरबत्ती, है ना, अउ फूल पान सब लेके आथे। फल नहीं है तो फूल ल चघा दे, फूल नहीं है तो पत्ते ल चघा दे, काहींच नहीं है तो सुंदर मन ल भगवान के चरण कमल में लगा दे। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। काबर फूल ल भी सुमन किथे अउ सुंदर मन लेके ये जगह आए हन त तेनो ल सुमन किथे। जैसे ही यहाँ से फोन गिस टोनाटार हमर डागेश के माध्यम से, तो उही दिन ले हमर मानसिकता बन गे कि इहू साल म ओमन बलाए हे, छतौद जाना है, छतौद जाना है, छतौद जाना है। तो हमर मानसिकता कतका पन है, चरन्नी है कि 16 आना है कि बरन्नी है, ओला भगवान जानथे। काबर जतका जने मेर बैठे हन, कोनो ककरो मन के बात ला नहीं जानन। कोन जानथे? तो मन के बात ला गड़रिया जानथे। ये दुनिया भेड़िया धसान है, अउ भेड़िया धसान ला संभालने वाला भगवान ह सबले बड़े गड़रिया है, जेकर टेंचा ऊंचा नहीं है। टेलर एक झन काज बटन करिया राखथे, पहाटिया एक झन टेंचा राखथे, ड्राइवर ह क्लीनर राखथे, बस ड्राइवर एक झन कंडक्टर राखथे। ठीक है, हमन एक झन मंजीरहा राखथन, चल लगे रहिबे। बगैर सहयोगी ककरो काम नहीं होवय। एक झन रेंदा तिरिया राखथे बढ़ई ह, कारपेंटर एक झन हेल्पर राखथे। भगवान अतका बड़ दुनिया ल एक अकेला संभाले हे, एकर सेती ओला गड़रिया कहे गे हे, सम्मान के साथ कहे गे हे। ये दुनिया भेड़िया धसान हे, ऐसे भेड़िया धसान संभालने वाला ला गड़रिया कहे गे हे। कौन जमाना में कौन सियान बोले हे नहीं मालूम, लेकिन ये शब्द ल बोले, आज भी बोले जाथे कि मन के बात गड़रिया जाने। तो हम सुंदर मन लेके आए हैं, सुंदर मन लेके आए हैं, इहू ह फूल है। और जब फूल चघाबे भगवान में, तब भगवान ह फल दिही। हम फूले नहीं चघाएन तो भगवान फल कहाँ दिही? काबर हर संसार में जतका भी नार बिहार है, रुख राई है, सब में पहली फूल लगथे, तेकर बाद फल लगथे। तो सुंदर मन, सु माने सुमन होथे, सु माने सुंदर होथे। कोनो जगह मेन गेट में स्वागतम लिखाए रथे, कोनो जगह सुस्वागतम लिखाए रथे। सु के अर्थ ही सुंदर होथे। कन्या, कन्या के सामने सु शब्द लगा दे तो सुंदरता बढ़ जाथे बेटी के, बहिनी के, सुकन्या। लेकिन एक झन सियान टोकिस तहाँ ले, वो सु शब्द सबो जगह काट नहीं करे बाबू। हाँ, कन्या के सामने सु शब्द काट करही, वर के सामने काम नहीं करे, वो सुअर हो जाही। देख तो बता, कन्या अउ वर, हैं? अच्छा, कन्या के ऊपर में काय लिखाय रहिथे शादी कार्ड में? सौ का सौभाग्य कांचनी, ये है। वर के ऊपर में ची, वर वधु, ठीक, वर के ऊपर में ची, चक्की च, ई के मात्रा शून्य, और कन्या के ऊपर में सौ का, ते झन सियान अर्थ लगे, चिंता के सौ कारण। मोर ह टाइम पास है भाई, सीरियसली इस बात को नहीं लेना है। ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कौन संग झन नाप गा, ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कौन संग झन नाप गा। ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कौन संग झन नाप गा। ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कौन संग झन नाप गा। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप गा। ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कौन संग झन नाप गा। ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कौन संग झन नाप गा। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप गा। ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। ऐसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो रामचंद्र की जय। 10,000 साल राम के रस्ता देखे हे, इंतजार करे हे बपरी, 10,000 साल में नइ हे। कहे बर तो 10,000 बार कहि देथन, लेकिन एके दिन के आठे कन्हैया नइ होवय हमर दरी, एक दिन के तीजा पोरा नइ होवय। हैं? चुप रहा न रे, वो आहे बेटी के ना, लइका मन कहूँ बिटोवत हे। चुप रहा न रे, एक तो हम एक तन के मनखे, ये मन ला कहाँ कहाँ ला परे हो, कोनो काल के उपास होते न हो। आँखी आँखी खुसर जथे, पकती पकती निकल जथे, सीख सीख ली मुकाना। हमर बहिनी बेटी के बात हे, लखन सिया रामचंद्र की जय। कहे के तात्पर्य हे कि ये दे हमन, मैं कहाँ उपास रहिथंव, नइ रहंव। अउ बिहनिया कन के खाए हन, अभी तक के नइ खाए हन, ओतके बेर के खाए हन। इही उपास हे हमर मन के, लखन सिया रामचंद्र की जय। घर ह निवास हे अउ इही जगह ह उपवास हे। घर ह आराम करे के, एह जगह जागरण करे के। जब जागरण होवत हे तो ओकरे कथा ओकरे सामने होना चाहिए। तो 10-10 हजार साल ले माता सौरी रस्ता देखे हे, साधना बन गयो हे। ओकर कुटिया का हे? तो कुटिया हे तेने ह गागर हे, गागर। अउ राम कोन हे? सइघो सागर। सारी दुनिया के पानी समुद्र में समा जाथे, समुद्र में जाके मिल जाथे। डबरा के हे ढोड़गा में, ढोड़गा के हे डबरी में, डबरी के हे नरवा में, नरवा के जमनैया में, जमनैया के पानी नदिया में, नदिया के महानदी में, अइसे करके सारी दुनिया के पानी समुद्र में मिल जाथे। लेकिन प्रणाम करो समुद्र के, वो समुद्र देव के, न समुद्र में कभू पूरा आवय, न समुद्र कभू पानी अटावय। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। ये ओकर मर्यादा हे। समुद्र सबसे नीचे हे, सबसे नीचे हे, अउ ऊंचाई वहीं से शुरू होथे। समुद्र तट से ऊंचाई बम्बई शहर के कितनी हे, तो ओमा दे रथे। बता, कितना विचित्र बात हे। संसार में चम्मास के पानी समुद्र में जाथे, लेकिन समुद्र में न तो बाढ़ आवय, न समुद्र के पानी अटावय। तें चम्मास में जाके देख ले, सावन भादो में जाके देख ले, पानी ओतकेच कन रही, अउ चैत बैसाख में जाके देख ले, पानी ओतकेच कन रही। लखन सिया रामचंद्र की जय। तो कहे के मोर तात्पर्य हे, दुनिया समा सकथे समुद्र में, काबर भूगोल विज्ञान में पढ़े हन, गुरुजी पढ़ाए हे, गुरुदेव के चरणारविंद में सादर नमन। जतका गुरुदेव हे, सबके चरण कमल में सादर प्रणाम। चरन्नी हिस्सा में भुइयां हे, 12 आना हिस्सा में पानी हे। जब चरन्नी हिस्सा के भुइयां इतना विशाल हे, कई झन मोला कहिथे, "पूरा छत्तीसगढ़ ल घूम डरे होबे।" अबे भांटेपारा के तीर ल भी घूमे नइ हों बरोबर। बहुत बड़े छत्तीसगढ़ हे, बहुत बड़े मध्य प्रदेश हे, बहुत बड़े हे हिंदुस्तान हे, दुनिया बहुत बड़ी है प्यारे। अइसे घलो कहिथे कई झन, कहाँ कहाँ ढूंढेंगे उसको, दुनिया इतनी बड़ी है। अउ कई झन काय कहिथे, दुनिया बहुत छोटी है, किसी मोड़ पे जरूर मुलाकात होगी। अरे तोर बर दितकी बड़ होगे, अतका बड़ दुनिया, किसी मोड़ में मुलाकात होगी। दुनिया बहुत बड़े हे, चरन्नी हिस्सा भुइयां इतना विशाल हे, तो 12 आना हिस्सा पानी कितना विशाल होही। मैं अंदाज लगाथंव कभू कभू कि बरन्नी कोनो दिन लहराही, तो चरन्नी कहाँ जाही, कोन बताही। लखन सिया रामचंद्र की जय। तो दुनिया ह समुद्र में समा सकथे, द्वारका समुद्र में समा, गागर ह सागर म समातिस, लेकिन सइघो सागर भगवान राम ह माता सौरी के कुटिया रूपी गागर म जाके समा गे। प्रेम से बोल भक्त माता सौरी की जय। भक्त माता कर्मा की जय। सौरी माता तर गे, सौरी माता तर गे, खवा के बोइर, सौरी माता तर गे, खवा के बोइर, सौरी माता तर गे, सौरी माता तर गे, खवा के बोइर, सौरी माता तर गे, खवा के बोइर, सौरी माता तर गे। ऋषि मुनि जेकर रहि रहि के सुरता करथे, तेकर पूजा करके। ऋषि मुनि जेकर रहि रहि के सुरता करथे, तेकर पूजा करथे। हाँ, हाँ, सौंहे दर्शन करके। हाँ, हाँ, सौंहे दर्शन करथे। खवा के बोइर, सौरी माता तर गे। खवा के बोइर, सौरी माता तर गे। ददा के दुलार मया महतारी के, छूट गे जम्मो सुख महल अटारी के। ददा के दुलार मया महतारी के, छूट गे जम्मो सुख महल अटारी के। गाँव ले उचट गे मन ह गँवारी के, धर लिस रस्ता ला जंगल झाड़ी के। गाँव ले उचट गे मन ह गँवारी के, धर लिस रस्ता ला जंगल झाड़ी के। ननपन के छूट गे सब संगवारी मन, मिल गे जंगल मा जटाधारी मन। ननपन के छूट गे सब संगवारी मन, मिल गे जंगल मा जटाधारी मन। उंकरे संगत पंगत मा रहि के, दुख सहि के सेवा साधन करके। उंकरे संगत पंगत मा रहि के, दुख सहि के सेवा साधन करके। हाँ, हाँ, सौंहे दर्शन करके। हाँ, हाँ, सौंहे दर्शन करके। खवा के बोइर सौरी माता तर गे। खवा के बोइर सौरी माता तर गे। हाँ, सौंहे सौरी माता तर गे। सौरी माता तर गे। खवा के बोइर सौरी माता तर गे। खवा के बोइर सौरी माता तर गे। त ओतका दिन के तपस्या करही त फल मिलही त नइ मिलही गा? अतका झन बइठे हव, हमन तो मंडली वाले ने 1 घंटा, 1.5 घंटा ओतके बइठथन हमन। अउ जतका झन बइठे हव, पता नहीं कतका बेर के बइठे हव, मैं नहीं मालूम, मोला नहीं मालूम। तो जेन एक आसन म बइठ के कथा श्रवण करत हव, उहू तपस्या हे। अउ हमन एक आसन म बइठ के कथा सुनावत हन, इहू तपस्या हे। तब सियान मन किहिन कि सावधान होकर के कथा सुनना चाहिए, आसन लगा के बैठना चाहिए। कतको झन तो अइसनो बइठे रहिथे, मतलब का करना हे, जइसे हमर नाती नतरा सुत गे। नहीं, आसन लगा के बैठना चाहिए। जब सुनावत हन तेनो तपस्या हे, तुमन सुनत हव तेनो तपस्या हे, तो तपस्या के फल तो एक न एक दिन मिलना ही मिलना हे। आज नहीं तो कल मिलही, कल नहीं तो परन दिन मिलही, परन दिन नहीं तो 15 साल में मिलही, अउ ये जनम में नहीं तो अवइया जनम में मिलही, ये बिल्कुल तय हे। आज भगवान राम पूछत पूछत गिस माता सौरी के कुटिया ला, डहर चला मन ला पूछत, डहर चला मन ला पूछे मोर मैया के कुटिया कोन मेर हे। दौड़े गए दौड़े पूछे सौरिन के कुरिया कोन मेर हे। अउ माता सौरी के शादी कहाँ होय, नहीं होय? तीन ठन जिनिस ल सियान मन गौर करिन। इतना सुंदर भगवान राम 14 साल बनवास निकलिस, त इतना दुर्लभ जिनिस पइस ओहा, कुंवारी माँ के रूप में सौरी माता ल प्राप्त करिस, कुंवारा बेटा के रूप में हनुमान जी ल प्राप्त करिस, अउ कुंवारा बाप के रूप में जटायु जी ल प्राप्त करिस। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। जटायु जी के घलो शादी बर बिहाव नहीं होय, होय रहितिस त जरूर कोनो में लिखाय रहितिस। राजा दशरथ के क्रियाकर्म भरत जी करे हे, अउ जटायु क्रियाकर्म सब जानत हो भगवान राम करे हे। त राम कोन हे फेर? त राम ह जटायु के बेटा हे, अउ जटायु कोन हे? राम के बाप हे। अगर राजा दशरथ ददा हे, त फेर जटायु कोन हे? ओकर फूल ददा हे। फूल माने पूरा ददा। ये तो हमन बंगाली पहिने, भले सकेल किसे हाफ कर दे, लेकिन ये फूल हे। हाँ, दू अक्षर के ददा, चार अक्षर के फूल ददा। चार चाय लगाना जी, ऐसे तो हाफ या फूल, तो हाफ माने आधा रे, फूल माने टिप टिप ले। तो हाफ के पैसा भी कम लगही, है ना, अउ ओकर पिए में टाइमिंग घलो कम लगही। पीने वाला कहाथे चाह, चाह, रात होवत हे त चाह, त बनइया मन कथे राह। बड़ा तमाशा ताय का काय कर। पर पियइया मन कहाथे, अउ ओला कुछ नहीं करना है, पीना भर हे ओला। चाह बनाने वाला कथे राह, अउ टप ले कहूँ धर के कोनो आगे कोपरा में, अरे वाह। अउ धंधा लपट पियत पियत चट ले जर के तहन आ। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, बोकरा मन ल बंधाए देखिस माता सौरी हे, त अपन सखी मन ल पूछिस, "ए बोकरा मन ल कोन बांधे रे सखी, अउ काबर बांधे हे?" तब ओकर सखी मन बता दिन, "तोरे अंगना मा मड़वा गड़े हे, पहुना आवत जात हे। आही बरतिया काली जुवर, उंकरे बर बोकरा भात हे।" त शादी होही एक के, अउ हत्या होही अनेक के। त मैं शादी नहीं करहूं, ततका जीव ह बांच जही। धिक्कार हे इसने शादी बर बिहाव ला। सखी मन संग संझा कन एक दिन पूजा करे बर जात रहे। रस्ता म देखिस कतको जीव मन बेरेर बेरेर नरियात रहे। तोरे अंगना मा मड़वा गड़े हे, पहुना आवत जात हे। आही बरतिया काली जुवर, उंकरे बर बोकरा भात हे। 5 दिन 5 रात ले भागे माता सौरी हे मतंग ऋषि के आश्रम में, फिर उही थिरिस। अउ ऋषि के नाम घलो ह साधारण नहीं हे, मतंग। जेकर चीज बस सजला जल रहिथे, तेनो नहीं कहिथे, "कइसने हे वो?" ओकर नाम बहुत सुनथंव, "कइसने हे मामा मन?" "मतंग हे वहाँ चाहे, मतंग हे।" तो महात्मा के नाम ह मतंग हे। उही हे बाली ल सरापे रिहिसे, "तें डोंगरी तीर म झन आवे बाबू, आवे फेर नहीं बांचस, भर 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 भूरी अस बर जबे।" एहो मतंग ऋषि हे, ओकरे छत्र छाया माता सौरी रिहिस हे। अउ उही मतंग ऋषि बताए रिहिसे, "सौरी, मैं ब्रह्म धाम जात हंव बेटी, राम लक्ष्मण जेकर भजन गाथस तें ह, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ एक दिन दोनों भाई तोर कुटिया म आही, तोला ओकर करा जाए नहीं लागय, उही मन आही, पूछत पूछत आही, तोर कुटिया ल खोजत खोजत आही सौरी।" त माता सौरी कथे, "तें ब्रह्म धाम जात हस गुरुदेव, हुदुप ले कहूँ राम लक्ष्मण आ जाही त मैं चिन्हे नहीं हंव, कभू देखे नहीं हंव। हो सकथे ओमन मोर बारे म सुने होही त मोला चिन्ह डरही, अउ कुटिया म आही काथस माने ओमन चिन्ह डरही मोला, त मैं ओमन ल चिन्हूँ त, तो एक तो बूढ़त काल, त मैं कइसे चिन्हूँ, कइसे जानहूँ, कइसे पहचानहूँ?" तब मतंग ऋषि पांच चिन्ह बताए रिहिस। कमल नयन, माता कौशल्या ओकर नाम धरे रिहिस, कमल नयन। वो तो बछरू उछरू घलो कहाय राम ला, "हाँ रे मोर बछरू," अइसे। तो उहीच भर थोरे कहाय, आज भी कतको महतारी मन कहिथे अपन लइका ला, "हाँ रे मोर बछरू।" बछरू तो बहुत सुंदर शब्द होगे, कुकुर कुकुर उकुर घलो कहिथे। हैं, मोरो दू ठन कुकुर हे वो बिराजो, अइसे, हैं, मोरो दू ठन कुकुर हे, ओमन बिन पूछी वाले हे, भूंके उंके नहीं ओमन। ये प्यार के शब्द हे, अयोध्या कांड में लिखा हे। बछरू, माता कौशल्या ह कमल नयन, जेकर नेत्र में संसार बर, हम सब बर अथाह करुणा भरे हुए। जेकर नेत्र ल देखबे त देखते रहितेंव का अतेक सुंदर दिखही, ओ नेत्र में डूब जतेंव का अतेक सुंदर दिखही सौरी। जेन दूसर के सुख ल देख के सुखी हो जाए, दूसर के दुख ल देख के दुखी हो जाए, अइसन कमल नयन एक चिन्हा। लंबा लंबा भुजा, हाथी के सूंड के समान भुजा, बलिष्ठ भुजा, अउ जेन हाथ ल अइसे कर दे त दुनिया बन जाए, इही हाथ ल रिवर्स गियर में घुमा दे त बने बनाए ह मिंझर जाए। इतना लंबा भुजा। तीन लोक 14 भुवन में कुदाए रिहिसे जेह ल, काग भसुंडी ल। काग के भाग बड़े सजनी, हरि हाथों से ले गयो माखन रोटी। भगवान राम ओला टूहो देखावय, काग भसुंडी ल बरंडी में बइठे रहय त। जब खाय ल धरे तब ले हाथ ल पाछू डहर। एक दांव पई तहां ले काग भसुंडी धरी दिस दूध रोटी ल। खब ले धरी तहां टप ले उड़ गे। भगवान राम कुदिस, तीन लोक 14 भुवन में कुदाए हे। जयंता ल तीन लोक 14 भुवन में कुदाए हे। भगवान राम के छोड़े बान ह कुदाए हे, भगवान राम के हाथ ह कुदाए हे। इतना लंबा भुजा भगवान के। आज कानून के बारे में बोले जाथे, पिक्चर उच्चर में सुनता हूँ भाई, मिस्टर केसरवानी, आपको परेशानी होगी। क्यों? क्योंकि आप कानून को अपने हाथ में ले रहे हो, जो कानूनन अपराध है। आप कानून को अपने हाथ में नहीं ले सकते। अभी तो हमारे पास कोई प्रमाण नहीं है, कोई सबूत नहीं है, लेकिन जिस दिन हमारे यहाँ सबूत लग जाएगा, उस दिन तेरे गले का फंदा लेकर के, हाँ, उस दिन फिर तेरे गले का फंदा लेकर के आएंगे। क्योंकि यदि तुम आकाश में भी रहोगे, पाताल में भी रहोगे, तो कानून का हाथ इतना लंबा है, कानून का हाथ इतना लंबा है कि एक दिन हमारे शिकंजे में तुम्हें आना ही होगा। सलाखों के पीछे ढकेल देंगे। सड़ते रहोगे, चक्की पीसते रहोगे। जब आदमी के बनाए कानून, बाबा साहब भीमराव अंबेडकर के बनाए कानून के हाथ इतना लंबा हे, त दुनिया बनाए तेकर कानून कतका लंबा हे, अउ बनाने वाला भगवान राम के हाथ कितना लंबा हे। आजानुभुज शर चाप धर संग्राम जित खर दूषणम्। इति वदति तुलसीदास शंकर शेष मुनि मनरंजनम्। राम से जग में है बढ़कर महिमा पावन नाम की। पातकी पंछी भी उड़ जाती कथा सुन राम की। राम से जग में है बढ़कर महिमा पावन नाम की। पातकी पंछी भी उड़ जाती कथा सुन राम की। हर घड़ी संतों की वाणी में कहानी राम की। हर घड़ी संतों की वाणी में कहानी राम की। धन्य है गिरिजा तुम्हें पूछा जो महिमा राम की। मैं सुनाऊं सुन भवानी गाथा श्री सुख धाम की। मैं सुनाऊं सुन भवानी गाथा श्री सुख धाम की। प्रेम से बोल शंकर भगवान की जय, जय। जगत माता पार्वती की जय। जय। आदरणीय सम्माननीय परम श्रद्धेय हमर अमन वैष्णव जी, चिरंजीव अमन वैष्णव जी और समस्त वैष्णव परिवार की तरफ ले 101 रुपया श्रद्धा सुमन समर्पित, सम्मान में ताली बजा दो। लखन श्री रामचंद्र की जय। जय। समस्त वैष्णव परिवार की जय। जय। आज सरसिज लोचन बाहु विशाला, जटा मुकुट तिसरइया चिन्हा देखबे सौरी, मूड़ म किरीट मुकुट नइ रहय। सिर किरीट कुंडल तिलक चारु, ओसना नइ रहय, त जटा के मुकुट रही। भगवान राम के दू किसम के मुकुट, अयोध्या म रहिथे त किरीट मुकुट, जंगल म रहिथे त जटा मुकुट। शंकर भगवान के एके ठन मुकुट, जटा मुकुट। कृष्ण भगवान के ओकर हर विचित्र बात हे भाई, ओकर करा लागन नहीं हम, दुनिया नहीं लागे, हम काबर लागबो? जेकर नामे अतका पन टेड़गा हे, कलम के क एती ले अइंठ, ओकर बाद एती ले अइंठ, ऋषि के री, चूल्हा सही अइंठ। तीन घांव अइंठबे त एक अक्षर बनथे क्री, आधा षटकोण के ष उहू टेड़गा हे, अनाबान के अना। हे रे। तो अंदाज लगाओ, जेकर नाम इतना टेड़गा हे, त ओ नाम वाला घनश्याम कितना टेड़गा हे। ओ खड़ा होथे, त ओ सोझ बाय नइ रहय, ए पार के गोड़ ह ओ पार फेंका हे, ओ पार के ए पार। कनिहा ओ डहर, भुजा दे डहर। देखथे तब ओकर नेखी वहती ले। ओकर मुकुट तो ह तिरछा। चंदन भी लगाथे टेड़गा, बांसुरी बजाथे तेनो यहाँ डहर। तो एती काय होगे? प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भयानक टेड़गा हो, ओकरे सेती ओला बांके बिहारी कहिथे। अउ बांके बिहारी छत्तीसगढ़ी में टेड़गा बिहारी, टेड़गा बिहारी। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। इतना विचित्र सज्जनों, एक झन सखी घर गे रहय, दही खात रहय, खबर खबर हेर हेर के, तो सखी कथे, "तोर घर नहीं का दूध दही? दूसरे घर ला देख पाए तें? चल आज तोला लेगत हंव तोर महतारी करा।" तो कृष्ण भगवान कथे, "तोर घर चोरी नहीं करत हंव भाई, ते बात ला समझत नहीं हस तें। मैं अपन बछरू ल खोजत हंव।" बछरू ल कोनो उसने मइरसा म खोजथे का? बछरू ल खोजत हंव कहे, सखी ओकर मुँहे मुँह देखे, विचित्र आदमी हे। दइहान म खोजथे, जमुना तट म खोजथे, मधुबन म खोजथे, वहाँ गोवर्धन पहाड़ म खोजथे। अउ कोहनी भर हाथ ल हमेशा भीतरी खुसेरे हस, खबर खबर खात हस, बछरू ल खोजत हंव कहिथस। कृष्ण भगवान कथे, का हे, जेन बछरू ल खोजत हव न सखी, ओ पंड़री हे। त मइरसा भीतरी देखे न झांक के, त पंड़रा पंड़रा दिखिस, त इही म गिर गे का? इही म गिर गे का कहिके टमड़ के देखत हंव, त कोहनी अक जात दही हे, इही म हो गे। त सखी कथे, त तोर मुंह म तो घलो का कथे, दही हे, ओसना नो हे। का एक दू ठन चांटी घलो देखे हो? दू चांटी ल हेरत रहेंव, तब हाथ ह मोर सना हे। त मुंह म कइसे दही आ गे? ओ माछी एती बइठे, तेला खेदारेंव तेती आ गे। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। का मुकुट लगाथे ओ? मोर मुकुट। हाँ, देख, लगाए तेन काय? मोर मुकुट। सारी दुनिया बोलथे, ओ लगाए तेन मोर मुकुट हे। ले तो मेर गोठियाही ते मन झगरा नहीं होही? नहीं, तोर मुकुट नो हे, मोर मुकुट हे। इहू कही मोर मुकुट हे। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। छिन भर रहे नहीं जाए जी बसुरिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाए जी बसुरिया के धुन सुन के। मुरलिया के धुन सुन के गा, बसुरिया के धुन सुन के। मुरलिया के धुन सुन के गा, बसुरिया के धुन सुन के। मुरलिया के धुन सुन के गा, बसुरिया के धुन सुन के। मुरलिया के धुन सुन के गा, बसुरिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाए रे बसुरिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाए गा बसुरिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाए जी मुरलिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाए जी मुरलिया के धुन सुन के। ग्वालिन छोड़ चले दधिया बेचन को जी, दधिया बेचन को। ग्वालिन छोड़ चले दधिया बेचन को जी, दधिया बेचन को। ग्वालिन छोड़ चले दधिया बेचन को जी, दधिया बेचन को। ग्वालिन छोड़ चले दधिया बेचन को जी, दधिया बेचन को। ग्वाला छोड़े घर दुआर रे बसुरिया के धुन सुन के। ग्वाला छोड़े घर दुआर रे बसुरिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाए जी मुरलिया के धुन सुन के। छिन भर रहे नहीं जाए जी मुरलिया के धुन सुन के। दही बेचत, दही बेचत। दही बेचत, दही बेचत। दही बेचत, दही बेचत। दही बेचत, दही बेचत। दही बेचत बेचत सब ग्वालिन को आगे दही बेचत। दही बेचत बेचत सब ग्वालिन को आगे दही बेचत। दही बेचत बेचत सब ग्वालिन को आगे दही बेचत। दही बेचत बेचत सब ग्वालिन को आगे दही बेचत। दही बेचत। दही बेचत, दही बेचत, दही बेचत। प्रेम से बोल कृष्ण कन्हैया की जय, जय। यशोदा मैया की जय, जय। राधा रानी की जय। सरसिज लोचन बाहु विशाला, जटा मुकुट, तीन हो गए। उर बन माला, हीरा मोती सोना चांदी पन्ना पुखराज के माला नहीं रहे सौरी, भगवान राम के हृदय में देखबे, हृदय स्थल में, वक्ष स्थल में देखबे भगवान के, तो बन माला, फूल के माला रही, भूषण बन माला। चार चिन्हा, पांचवा चिन्हा बताऊं, राम कहाथंव तेन सांवर देह के, अउ लक्ष्मण कहाथंव तेन फक गोरा। श्याम गौर सुंदर दो भाई, भगवान राम अउ भरत, भगवान राम सांवर देह के, माता सीता गोरी, भरत सांवर देह के मांडवी, कोरी, लक्ष्मण गोरिया त उर्मिला सांवली, शत्रुघ्न गोरा त श्रुतकीर्ति सांवली, अइसे इंकर जोड़ी। सियान मन पता नहीं, ओ जइसे खपरा उइरथे त, छानी के गा, खपरा उइरथे ते ना, जइसे ओसने ओसने मड़ा देवे, तभो पानी नहीं हरकावय। जइसने जइसने मड़ा देवे, तभो कहाँ पानी हरकाही? अउ अइसने जइसने मड़ा देवे, तभो पानी नहीं हरकावय। त खाल्हे खपरा ल अइसे करे लागथे, अउ ओला नाके लागथे, तब पानी हरकाथे। लखन सिया रामचंद्र की जय। अइसे जांवर जोड़ी। सीता राम मनोहर जोरी, दशरथ नंदन जनक किशोरी, राधे श्याम मनोहर जोरी, नंद नंदन वृषभान किशोरी, शंकर उमा मनोहर जोरी, जगत पिता हिमवंत किशोरी। आदरणीय सम्माननीय श्रीमान सरोज साहू जी, आपके तरफ ले 50 रुपया सप्रेम में समर्पित। बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद आप ला। जे सुंदर भाव भगवान के प्रति या हमर जइसे कलाकार मन के प्रति आपके हृदय में हे, उही सुंदर भाव आपके प्रति हमरो हृदय में, भगवान के हृदय में बरकरार रहे। लखन सिया रामचंद्र की जय। अच्छा, अउ जतका दे महतारी मन, बहिनी मन, बेटी के उमर के मन बइठे हव, अउ समस्त सियान हमर पिता रूप में, चाचा के रूप में, बड़े भैया के रूप में, हे ना, अउ आज तो विसर्जनेच हे, त कहाँ धरे धरे जाहू, दू चार पइसा धरे तेन ला। माने विसर्जन करना हे सियान। तुमन विसर्जन करहू, हमन अर्जन करबो। फेर लाइन उन भी बढ़िया जात हवय, बिजली जलत हे, अंजोरहा जेन चघाय बर अपन चघा लो, कतका बेर लाइन गोल हो जाही, का पता। बताय बात बने होथे, लखन सिया राम। बताय बात बने होथे भाई, हम हाँ। लखन सिया रामचंद्र की जय। मंच में बइठबे ना, एक तो सब झन खा पी के आए हो, अब पूरा समिति जानत हे, हे ना, कि हमन मन पहिली भजन करथन, भजन के बाद ही भोजन। अउ जतका झन सब खा के आए हे, त वो सुस्ती तो आना ही आना हे, जमहासी अउ उंघासी, त उही जमहासी उंघासी झन आवय, अइसे कहिके ना बेरा बेरा में का खुराक देवत रहिथंव। नहीं त हमर करा कहाँ उसने बिजली वाले बाजा हे। ये दे, ओकरो में बिजली सेट नहीं होवय, इहू में बिजली नहीं हे, कनेक्शन ही नहीं हे एमा। जइसे चार्जिंग होतिस त। लखन सिया रामचंद्र की जय। पांच चिन्ह हर मिलाबे, पांच चिन्ह मिल गे, त उही हे राम अउ लक्ष्मण हे। राम लक्ष्मण दुनों भाई जब दुआरी में जाके खड़ा होइन, सबरी देखी, देख डरिस राम लक्ष्मण ला। ताहि देई गति राम उदारा, सबरी के आश्रम पगु धारा। अउ नाम काबर सबरी? ओकर सबर जाति के, तेकर सेती सबरी। राजा सबर के बेटी, तेकर सेती सबरी। अउ काबर सबरी? तो सब्र करथे हो। हमर करा सब्र भाव नहीं हे। कई झन मन मांदी मेला में डाली तहन पतरी ला भेजवाते होगा। अब हाथ ओती खदबद खदबद डबकत हे, ओकर ले जादा बइठे तेकर अंतरात्मा डबकत हे। पतरी उतरी ले भेजते हो कका, त अभी तो पसा हे रे, नहीं का त हो पतरी आ जाथे ताने से लागथे। आकाश में कब्र नहीं हे, आदमी करा सब्र नहीं हे। 10,000 साल में माता सबरी रद्दा देखी, कतका सब्र हे, एकर सेती सबरी किथे। आकाश में कब्र नहीं हे, आदमी करा सब्र नहीं हे। धरती मैया करा सब चीज हे, एकर करा एक ठन जिनिस नहीं हे। एकर करा गोटी घलो हे, मनियारी गोटी घलो हे, हाँ, त मोती घलो हे, गिट्टी घलो हे, त हिमालय पर्वत घलो एकरे करा हे, सुई खदान एकरे करा हे, त हीरा खदान एकरे करा हे। अतका संपत्ति रहे के बाद भी धरती माता करा घमंड नाम के जिनिस नहीं हे। खाए पिए, अच्छा, जतका बेर ले आदमी मांदी मेला में खाए पिए नहीं रहे ना, ततका बेर चीट पोट नहीं करे। वो कट खा बइठे रहिथे। अउ खा तो डरिस। अब निकलतेंव कका, कतेक बेर ले काय करत रहे? रुक जा न गा, रामायण होही गा, टमाटर वाले वाले बनाएंगे। नहीं, घर डर कोनो नहीं होही। त अतेक बेर ले कोन रिस होही? बड़े भाग मानुष तन पावा, ललित बताते हैं, हैं? ये चौपाई ल कते मेर खपावा। विचित्र बात हे सज्जनों। आज सौरिन मैया तोर बिना जंगल मा कुटिया बनातिस कोन? बनातिस कोन? जे कुटिया ला पूछत पूछत दौड़त सौरत आतिस कोन? संझा बिहनिया ले लीप बहार के रस्ता म फूल बगरातिस कोन? मीठ मीठ बोइर भर भर दोना राम लखन ला खवातिस कोन? तैं नइ रहिते नवधा भक्ति ल सुनतिस कोन? सुनातिस कोन? राम लखन ला किसकिंधा के रस्ता सुघर बतातिस कोन? लहू रकत म तरिया तरबतर तहीं बता फरियातिस कोन? फरियातिस कोन? लक्ष्मण के मुरझाए जीवन ला रन मा फेर हरियातिस कोन? राम लक्ष्मण दोनों भाई खड़े हे दुवारी में जाके। सबरी देखि राम गृह आए। त टप टप पानी पर लेतिस, नहीं, मुनि के बचन। ते कोन मुनि के बचन? मतंग ऋषि के बचन। काय बचन? पांच चिन्ह मिला लेबे तब, हाँ, उही मन ल जानबे राम लक्ष्मण। पहिली त एके झन भरत रिहिस, एके झन भरत रिहिस, अइसे सियान मन कहिथे, पहिली एके झन भरत रिहिस, जेन भगवान के चरण म रत रिहिस, तेकरे सेती ओ कैकेयी नंदन के नाम भरत रिहिस। आज कतको झन भरत हे, कोनो धान भरत हे, कोनो लसरक लसरक कांवर म पानी भरत हे, कोनो जेब भरत हे, माने कुछ न कुछ। पहिली एके झन भरत रिहिस हे, आज सब झन। प्रेम से बोल धर्मसार श्री भरत लाल की जय। जय। अइसे पांचों चिन्ह ल मिलान करके देखे माता सौरी। कुटिया मा सौरिन मैया के, राम रघुरैया के चरण हा पर गे। कुटिया मा सौरिन मैया के, राम रघुरैया के चरण हा पर गे। एकटक देखत दुनो नैना ए, गुरु जी के कहना ए, सिरतो सिद्ध पर गे। एकटक देखत दुनो नैना ए, गुरु जी के कहना ए, सिरतो सिद्ध पर गे। मुनि मतंग के कहना रहिस हे, आज नहीं ते कभू ले। मुनि मतंग के कहना रहिस हे, आज नहीं ते कभू ले। देखत रहिबे कुटिया मा आही, होही भेंट प्रभु ले। देखत रहिबे कुटिया मा आही, होही भेंट प्रभु ले। करके दर्शन दुनो भैया के, नैना सौरी मैया के आंसू मा भर गे। करके दर्शन दुनो भैया के, नैना सौरी मैया के आंसू मा भर गे। लखन धनुरिया हे भकभोरिया, सांवर देह हरि के। लखन धनुरिया हे भकभोरिया, सांवर देह हरि के। सुध बिसरागे, दुख ह सिरागे, मन लपटागे सौरी के। सुध बिसरागे, दुख ह सिरागे, मन लपटागे सौरी के। दिन भर हा भूख मिटा तो गे, मैया सुघर बोइर दे दोना भर भर के। दिन भर हा भूख मिटा तो गे, मैया सुघर बोइर दे दोना भर भर के। दोना भर भर के, दोना भर भर के। कुटिया मा सौरिन मैया के, राम रघुरैया के चरण हा पर गे। कुटिया मा सौरिन मैया के, राम रघुरैया के चरण हा पर गे। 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 फूल कमल जस नैना प्रभु के, बाहीं बड़े बड़े झूलथे। मुड़ म जटा के मुकुट नरी मा, माला ओरमाए बन फूल के। चरणामृत जग सिरजैया के, पाके सौरी मैया के कुटिया तर गे। तब पाँव परे, पांचों चिन्हा मिले, तब पाँव परे। त जतका झन कथा सुने बर बैठे हो, महतारी मन बर, तुंहर बर विशेष आयोजन करे जाथे। हमन तो मोटरसाइकिल में कहीं भी आ चल देथन, सुन लेथन। तुमन हा तो घर हा तुंहरे जिम्मेदारी में रहिथे। तेमा बहुत बड़े सूत्र निकाले सियान मन हा। सौरी मैया प्रणाम कब करे, त हुदुप ले देखते साथ पाँव नहीं परे, त उसने तो हमन टप ले ककरो पाँव मत परे करव। कई झन मन एक पाही धरथे, निकल गे। नहीं, एक भाग का पूछ ले, पुराना सियान हे ना, सियनहिन मन, मैं पाँव परंव ओकर मन के, वो पूछथे, "कस गा, ये लइका मन कोन गाँव रहिथे? अउ कोन ह पाँव परे के नता हे, कोन ह आशीर्वाद दे के नता हे?" ये जरूर पूछथे। काबर हकीकत में वो आशीर्वाद के अधिकारी हे, अउ बाजू में बैठे तेन ह प्रणाम के योग्य हे, तो ओकर प्रणाम करबो, छोटे ला आशीर्वाद देबो। आशीर्वाद काला मिलथे? जेन पाँव परथे तेन ला आशीर्वाद मिलथे। तो पहले हिसाब तो लगा लो कहाँ के, कतको झन मन उसने, जेकर दुरिहा ल पाँव परना हे, तेकरो का करे, चरण छू के पाँव पर डरथे। अब पाँव परे के बाद फेर सगा मन बताथे, "ये तो जेठ हे माता राम, ये तो कुरा ससुर के नता हे।" तो उही ला हम का जानत हन बाबू हो, तो उही ल पूछ लेते दाई, का होतिस? ठीक, पूछे में कोई दोष नहीं है। चाय बनवाओ भैया, ऐसे पूछथे हमला, चाय बनवाओ, हाँ बनवान तो जी। तो दूध वाले झन लाल चाय, तो मैं बिल्कुल फट ले पैंट ले पकड़ लेता हूँ, एकर का दूध हे, दूध नहीं रहितिस ते दूध वाले चाय वाले बात नहीं रहितिस। हाँ, ऐसे हलवा जब लाल चाह खवला डरतिस, ते अलग अलग फोरिया के पूछत माने एकर का दूध हे, नहलम डहलम मार देता हूँ। लाल चाय 12 महीना पियत हे जी, बने दूधे दूध के चपचपहा बनवा, है ना? हाँ। काबर लाल चाय सिंगल बोलथे, दूध वाले डबल बोलथे। ये पचपचहा हो जाथे, वो चपचपहा हो जाथे। कई झन पूछथे मोला, "चाय बनवाओ धन शरबत बनवाओ?" मैं कहते, "दोनों चल जाही।" मजाक नहीं, एक दिन 2 बजे रात के दही पिया दे हमला। वो तुलसी से दही खा के आए, दही पी के आए नहीं, हैं? रामायण गावत हन। हाँ, नहीं तो वो दूसरा होती तभी दही की मही हो जाती। अच्छा, श्रीमती माता श्री मीना देवी साहू, महुआ रायपुर से, आपके तरफ ले बहुत जोरदार ताली से सम्मान होना चाहिए। 201 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, जय। समस्त कुटुंब परिवार की जय, जय। और परम पावन धाम महुआ रायपुर की जय। जय। का हे, देख, मैं कहे ना, अंजोरहा चघा डरो कहिके। पैसा कइसे निकलथे, हम जानथन। बहुत मुश्किल में निकलथे। भागीरथी साहू जी, आपके तरफ ले 101 रुपये सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। प्रेम से बोल भक्त माता कर्मा की जय। तो आज आके कोन खड़े हे? हाँ, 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 भुला, पैसा ल देखबे त सब भुला जाथे। त चाय बनवात हन, शरबत बनवा, हाँ, त दोनों ल बनवा दे, त हो चल जाही। एक बात हे, बाकी व्याख्या करके बताथंव मैं। जइसे चाय बनाबे त ओमा शक्कर कम लगही, समय ज्यादा लगही। चाय बनाही त? हाँ, चाय बनाबे त शक्कर कम लागही, समय ज्यादा लागही। शरबत बनाबे, शक्कर ज्यादा लागही, समय कम लागही। छेना लकड़ी वाले बातें नहीं हे। एक काम करना भाई, शरबत ल पहिली बना दे, चाय ल मड़ा दे रहा। एला पीतन, ओला पी लेबो। श्याम रामचंद्र की जय। ऐसे यार। हाँ। त माता शौरी ह पांचों चिन्ह मिले के बाद पांव परे हे। श्याम गौर सुंदर दो भाई, सबरी परी चरण लपटाई। वहां भगवान के पांव में जाके माता शौरी एकदम लिपट गे, शरीर के सुध ल भुला गे। आज मैया शौरी जय होय तोर, राम लखन दुन दौड़े जोर, पता पुछत कुटिया के तोर, भिज गे आंसू में आंखी के कोर। जय गंगा। मैया शौरी जय होय तोर, राम लखन दुन दौड़े जोर, पता पुछत कुटिया के तोर, भिज गे आंसू में आंखी के कोर। जय गंगा। एकटक नैना ताकत हे, जिभिया थर थर कांपत हे। एकटक नैना ताकत हे, जिभिया थर थर कांपत हे। गोठ गुरु के जांचत हे, जांच जांच मन नाचत हे। जय गंगा। आसन मा बइठारे हरि, लाके झटकुन पानी भरी, डंडा सरन हो पांव धरी, अर्जी बिनती घेरी बेरी। जय गंगा। जिनगी अपन संवारन तैं, लागस चरण पखारन तैं। जिनगी अपन संवारन तैं, लागस चरण पखारन तैं। जागस दरस के कारण तैं, पागस जगत के तारन तैं। जय गंगा। बन मा कहाँ के दूध रोटी, नहीं तो मिले दवा गोटी। बन मा कहाँ के दूध रोटी, नहीं तो मिले दवा गोटी। कांदा कुसा जड़ी बूटी, लायस तैं भर भर ओटी। जय गंगा। भैया मान चाहे झन मान, हाँस हाँस खावय भगवान। अवध जनकपुर के पकवान, फीका हे मेवा मिष्ठान। जय गंगा। पाके सुभिता जगतपति, कहाँ लगे नवधा भक्ति। पाके सुभिता जगतपति, कहाँ लगे नवधा भक्ति। भक्ति मा कतका शक्ति, शक्ति मिलथे कहाँ कोती। जय गंगा। मैया शौरी जय होय तोर, राम लखन दुन दौड़िन जोर। पता पूछत कुटिया के तोर, भिज गे आंसू में आँखी के तोर। गंगा। जय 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 गंगा। प्रेम से बोल भक्त माता शौरी की जय। तो सूत्र निकाले सियान मन, दीदी हो, महतारी हो, बहिनी हो, बेटी हो, अंगना म कोनो आ गे त पहिली ओला जान, तेकर बाद मान, तेकर बाद पिसान ला सान। ए दिन एक झन ल अइसने पूछ परे में, ते सनाए रोटी ल खाबे धन नहीं। मैं बोलथंव पूरा टोनाटार घूम देथे। सनाय रोटी ल खाबे नहीं, अइसे कहे ना, कइसे बात करथस भैया ते, सनाय रोटी ल कोन खाही? हाँ, तो सनाही त बनाही रे। या, तो अइसे कही ना, तो उसने तो कहा था, तो दिमाग हल्का हे। लेकिन मोर शब्द में ही तो हल्का हे। सियावर रामचंद्र की जय। जतके सनाथे, ओतके वो रोटी ह फूलथे। जब रोटी ह फूले हे, तो खवैया फूलही त नहीं फूलही? सियावर रामचंद्र की जय। आज सियान मन अइसे सीरियल बनाए हे, पहिली जान, तेकर बाद मान, तब फेर पिसान ला सान, अउ बन गे हंव त नान। माता कौशल्या राम ल जाने हे, ओसने जियत भर माने हे। माता पुनि बोली सो मति डोली, तजहु तात यह रूपा। कह दुई कर जोरी अस्तुति तोरी, कहि बिधि करौं अनंता। इहू शब्द बोले हे। कीजै शिशु लीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनूपा। भगवान ल, राम ल जाने हे, जियत भर ओ महतारी हे, ओसने माने हे। एकर सेती विषम परिस्थिति में भी माता कौशल्या विचलित नहीं होय। प्रेम से बोल माता कौशल्या की जय। राजा दशरथ राम ल जाने बर जाने हे, भगवान कहिके जाने हे, बेटा कहिके माने हे। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। सोई माने उही भगवान मोर घर में आगे। कोन ह? जेकर नाम लेबे तो दसों दिशा में मंगल ही मंगल होथे, शुभ ही शुभ होथे। तेन भगवान मोर घर आगे। जान तो डरिस, लेकिन नहीं मानिस। बेटा कहिके मानिस, भगवान कहिके जानिस। माता सीता ह रावण ल पहिली माने हे, बाद म जाने हे। अउ जादा डोल गे। उहाँ बड़ डोले हे। लक्ष्मण के मने ह डोल गे। हरि प्रेरित लक्ष्मण मन डोला। भगवान की इच्छा के बिना, राम की इच्छा के बिना पत्ता नहीं डोलय। तो भगवान राम की इच्छा बिना फिर लक्ष्मण के मन कइसे डोलही? लक्ष्मण काला कथे? जेकर जीवन में लक्ष्य पहिली हे, मन बिल्कुल पीछे पीछे चलथे। लक्ष्य मन, लक्ष्य आगे, मन पीछे। हमर मन की जिंदगी में लक्ष्य के पते नहीं रहे, मन ह निकल गे बिलासपुर। अब हम टोना टाली निकलेच नहीं हे। ए हरे लक्ष्मण, अउ काला कथे लक्ष्मण? तो जेकर मन ह कभी लक्ष्य से विचलित नहीं होवय, तेन ल कथे लक्ष्मण। लेकिन ओ दिन भगवान राम की इच्छा से लक्ष्मण के मन ह डोल गे। हरि प्रेरित लक्ष्मण मन डोला। माता सीता त ओकरो मनोमस्तिष्क डोल गे। मारीच, इतना विचित्र नाम धरे, कोन महाराज धरे ओकर नाम ले? मारीच। एक झन पूछिस, "कोन मारीच?" मैं कहूँ, "राम मारीच।" "कोन मारीच?" "राम मारीच।" "कब मारीच?" "विश्वामित्र आश्रम गे तब मारीच।" "कामा मारीच?" "ठुठवा बानो मारीच।" "कइसना मारीच?" "अधमरहा मारीच, तेने मारीच।" इतना विचित्र नाम हे ओकर। तो आज, अच्छा, हमर डागेश वर्मा जी, हमर बाबूजी के तरफ ले 50 रुपया, हृदय से शुभ आशीर्वाद, बहुत बहुत शुभ आशीर्वाद। अमित वर्मा जी के तरफ ले 50 रुपया, सधन्यवाद। 102 रुपया आदरणीय सम्माननीय केदारनाथ वर्मा जी, संरक्षक महोदय, रामायण उत्सव समिति, पावन धाम छतौद, आपके तरफ ले 102 रुपया सप्रेम भेंट समर्पित। सबके सम्मान में ताली बजा दव। आप सब ला बहुत बहुत साधुवाद, सब धन्यवाद। बड़े ला प्रणाम, छोटे ला हृदय से आशीर्वाद। प्रेम से बोल यज्ञ भगवान की जय। तो सीता माता ह रावण ल पहिली माने हे, बाद म जाने हे। रायपुर आकाशवाणी गीत ल सब सुने हो, तोला जोगी जाने रे भाई, का जानव? हाँ, तोला जोगी जाने रे भाई, का जानव लंकापति रावण, तो उही ला तो जानना रिहिसे दाई। तें तो डोला डरे, बहुत अकन डोला डरे। अउ सौरी मैया, अब वो नंबर आथे माता सौरी के, तो सौरी माता राम ला पहिली जाने हे, तेकर बाद माने हे, तब कुटिया भीतरी लाने हे। अभी गीत गावत रहे, कोंटी, कितना सुंदर प्यारा शब्द हे, हैं? एका कोंटी भाजी धर के आइन हे। अभी के लइका मन ल पूछबे तो ओंटी काला कथे, नइ जाने। बन मा कहाँ के दूध रोटी। ये मोर हृदय के कल्पना हे कि ये गीत ला अइसे गाए जाए। बन मा कहाँ के दूध रोटी, नइ तो मिले दवा गोटी, कांदा कुसा जरी बूटी, लाएस तैं भर भर ओटी। जय गंगा। भैया मान चाहे झन मान, हाँस हाँस खावय भगवान। अवध जनकपुर के पकवान, फीका हे मेवा मिष्ठान। जय गंगा। अउ फिर नवधा भक्ति सुनाए हे। अच्छा, चीख चीख के भगवान ल खवाए, चीख चीख के कोनो खवाही भगवान ल, सुने? नहीं सके, ओसना नहीं खवाए माता सौरी, अतका झन बइठे, गुणा भाग करके देख लो, कोनो महतारी अपन बेटा ल ओसने खवाही? या अखिल भुवन पति ल ओसने जूठा, मुंह के जूठा ल कइसे खवाही? नहीं खवाए। बात अइसे हो, ए पेड़ के बोइर हे कइसना हे, चीख के देखो, अउ राम के आए के पहिली चीख डारिस, कस्सा हे। बाजू वाले पेड़ के देखे, ओकर ले अस्सा हे। ए कस्सा हे, वो अस्सा हे। एमा के देखी तो मीठ हे, ओमा के देखी, खीख हे। ये हा अम्मट हे, अइसे। तो सबो पेड़ के चीख चीख के देख डरिस, अइसे हो। सब झन महतारी मन जानत हो, हमू देखेन चूल्हा तीर म बइठ के, जब भात ल कलथाथे तो ओकर आचमन करके, अग्नि देवता के आचमन करके, फिर ओकर भोग लगाथे, फिर आचमन करके, फिर घर भर के ला भोजन देथे। ये परंपरा चले आवत हे। तो आज अगर कहूँ फूल ल एक बार अइसे नाक तीर म ला दे जाऊ, बढ़िया ममहावत भैया। हाँ, अब वो फूल भगवान में चघाए काबिल नहीं रहे, काबर ओकर सुगंध ला, ओकर रस ला तैं ले डरे। ठीक, अगरबत्ती तो अगरबत्ती ला तो आदमी दुकाने में बने असन देना, अउ पता नहीं के झन ग्राहक मन होला। अच्छा नहीं कहा रहते, तो पचासों झन ओकर सुगंध ले डरे, कतेक मन कहा रही बपरा। मैं आज तक, मोर भगवान जानथे, मैं मंच में बइठ के बोलत हंव, ओसना नो हे, मैं फेंकत नहीं हंव मैं। मैं आज तक कोई अगरबत्ती ला, वो तो तैं जलाबे तो पूरा घर भर के जानी डरही, भगवान घलो ओकर सुगंध ला जानही त नहीं जानही। तो फिर दुकाने में अइसे करे काय काम? जब ओकर सुगंध ला ले डरेस तो भगवान के सामने अब ओकर अगरबत्ती जलाए काबिल नहीं हे, बिल्कुल नहीं हे। अब एक कौरा तैं खाई डरे थारी के भात ला, अब हूम जग देबे? नहीं, पहिली लोटा ल धर ले, लोटा के पानी ले एमा कर ले, ओकर बाद लोटा ल मड़ा दे, तेकर बाद दोनों हाथ ला जोर ले, दोनों हाथ ला जोर के आचमन कर ले, तेकर बाद भगवान ला भोग लगा ले। अब वो महाप्रसाद बन के भोजन हे। जेन आदमी ह भगवान ल भोग लगाए बगैर भोजन करथे, ओला जानवर के भोजन माने गे हे। काबर गाय गरवा, बइला भैंसा मन, उही मन हूम जग नहीं देवय। कहाँ हूम जग दिही मन, वो जानबे नहीं करे ओकर बारे में गा। तैं देबे पैरा भूसा, कोरना भूसा, तेन ल वो खाही हो, वो काय हूम जग दिही हो। अच्छा, कतको झन ल देखे हंव त भुइयां म देथे भगवान ल, भुइयां म अपन थारी म सपेटत जवान। ओला भुइयां म देथे भगवान ल। तो कोनो दिन सगा पहुना आथे, तो एक आध झन बर घर के आदमी बर थारी नहीं रहे, तो उही दिन भुइयां म खा लेथे, तो का होथे? नहीं भाई, अंदाज लगाओ भाई, मैं मजाक नहीं करत हूँ। जब भगवान अपन भुइयां म खवा सकथे, तो सगा पहुना आथे, तो दे नहीं करे संग महूँ खाऊँ, तो थारी उरी नहीं किसे, तो भुइयां म देना। मैं ओसना भुइयां उहाँ नहीं दंव भगवान ला, मैं थारीच म देथंव एक टान म। तो ओसना दू चार दान नहीं दंव। बने जमा के धरथंव, ले खा भगवान, ले खा। अब महूँ ल प्रसाद दे भाई, उही म के, है ना? उही म प्रसाद महूँ ल दे प्रभु। ले, ए सब तोरे, खा, तोर ले बाँच गे तेन मोरे, अइसे कहिथंव। तोर ले बाँच गे तेन मोरे, काबर मैं जानत हंव, पूरा मोरेच हे। तो अतका कहे मोला काय घाटा हे, हैं? न वो एक ठन आलू के चानी ल खाए, न एक ठन भांटा के चानी ल खाए हो, न तो कोनो रस ल घुट के भगवान हे। हाँ, रस ल ले लेथे। आनन रहित सकल रस भोगी, आनन रहित सकल रस भोगी, बिन वाणी वक्ता बड़ जोगी, बिन वाणी वक्ता बड़ जोगी, बिनु पद चले सुने बिनु काना, नइ सुने बिन काना। बिनु पद चले सुने बिनु काना। बिनु पद चले सुने बिनु काना। कर बिनु करम करे विधि नाना। कर बिनु करम करे विधि नाना। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। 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 राम को मनाने लक्ष्मण, सिया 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 को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। सियावर रामचंद्र की जय। पावन धाम कोनारी से देख, मैं ओ सुरुच म एकरे सेती सब ल सरेकथंव। तीर तखार दूर दराज अरोस परोस ले पधारे भगवत कथा के समस्त प्रेमी जतका इहाँ आए हव, सबके चरण कमल में सादर प्रणाम। अइसे मैं सरेकथंव, जब मैं सरेकथंव त उहू मन मोला सरेकथे। अइसे ताय हो, ताली दूनों हाथ म, एक हाथ ले एक हाथ दे। आदरणीय सम्मानीय हमर परम श्रद्धेय भैया लेख राम वर्मा जी, पावन धाम कोनारी से आपके तरफ ले 100 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त वर्मा परिवार की जय। प्रेम से बोल परम पावन धाम ग्राम कोनारी की जय। हमरो डहर हवय कोनारी, कोनारी। एक झन गुरुजी बड़ा सुंदर टीका करय, अउ गीत गोविंद, अच्छा, टीका के स्थान ओ सामने रहे, संगीत वाले मन एती रहे, ओह ओती रहे। अउ जब गीत बजे ना, गीत संगीत जब चले, तो बढ़िया, बड़ा सुंदर ओह धुन म बिधुन होके नृत्य करे। ओ पूरा क्षेत्र म हो नामी रिहिसे। गांव के नाम कोनारी अउ गुरुजी के नाम कुंज बिहारी। मोर नाम हे कुंज बिहारी, मैं रहिथंव कोनारी, खाथंव सोहारी, मारथंव लबारी, झनी पतियाहू मोर महतारी, अइसे जोड़े हो। अभी कोनारी के नाम ल पढ़े सुरता आगे। मैं मंजीरा बजावत रहेंव बखत, तब की बात हे। लखन श्री रामचंद्र की जय। माता सौरी करा भगवान राम पूछिस, सीता के पता जानत होबे त बता। त माता सौरी किहिस, प्रभु, आगू डहर जाहू त ऋष्यमूक पर्वत मिलही, पंपा सरोवर के ओ पार, उहें सुग्रीव रहिथे। कइसे रहिथे? डरभूतहा रहिथे। त डरभूतहा मतलब नहाथे त कल नइ परय, खाथे त पेट नइ भरय, सुतथे त नींद नइ परय। बड़े भाई के झझक म रहिथे, भाई सही हितवा नहीं, भाई सही बैरी नहीं। आगे है ऋष्यमूक पर्वत। ऋष्यमूक पर्वत काबर कहिथे? त ऋषि मन ह मूक माने मौन धारण करके साधना करथे, आराधना करथे, प्रार्थना करथे। जेन जतके ज्यादा बोलथे ना, ऊर्जा ओतके ज्यादा खतम होथे। हाँ, समय के मर्यादा ल ध्यान में रखते हुए गान वादन करना चाहिए, अइसे सियान मन के सख्त निर्देश हे। जेन जतके चुप रहिथे, त चुप कोन रहिथे? सियान मन ह, धीर वीर गंभीर मन ह चुप रहिथे। बोलथे कब? जब बोले के समय मिलथे तब, बोले के आदेश मिलथे तब। अउ कब बोलथे? गुणा भाग करथे तब बोलथे, अउ हृदय के गहराई से बोलथे। काबर? सिखोए बुध अउ पलोए पानी ज्यादा दिन काम नइ दे। सिखोए बुध अउ उपजारे मया ज्यादा दिन काम नइ दे कथे। दिल के गहराई से बोलथे सियान मन ह। सब ल अच्छा लगे तइसना बोलथे, ज्यादा नहीं कम बोलथे। अउ सबके कल्याण हो जाथे, अइसना बोलथे, मधुर बोलथे, मीठा बोलथे। जेन कम बोलथे तेकर वजन ज्यादा रथे, अउ जेन ज्यादा बोलथे तेकर वजन कम रथे। गांव के मन घलो कथे, "ओकर मुँहे भर ला जान, ओकर मुँहे भर ला जान, एक खिली पान मुँहे भर ला जान।" त मुँह काकर चलथे? सुने हो? मुँह काकर चलथे? जेकर जांगर नइ चले तेकर। लखन श्री रामचंद्र की जय। नांगर बर जांगर नहीं, दार बर खोदरा, अउ गड्ढा कर करके दार ला झोंकावत गिलपटहा सफेद ढोंगी के। नांगर बर जांगर नहीं, दार बर खोदरा, छानी बर खपरा नहीं, ठोंके बर डफड़ा। सकला करे धोती वाले, खर्चा करे टोपी वाले। आधा म घर भर, आधा म जग धर। काम के न काज के, दुश्मन अनाज के। पूरे चंदा खाए के धंधा। खाने बर न कोड़े बर, रोंट रोंटा ओकरे बर। रंग रंग के हाना जोरे भाई, कोन सियान हाना जोरे पाँव परो में। अउ सुनिया मन काय कथे, टोना टार वाले अच्छा बोलथे, टोना टार वाले नहीं बोले, ए लो, उहाँ वाले बोले हे। सियान मन बोले हे, उंकरे बोले बात ल मैं बोलथंव, बड़ाई मोर होथे। लखन श्री रामचंद्र की जय। ओकरे सेती ओतका बेर मैं गीत गावत रहेंव। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। चलो, 12 बज गए, है ना, 12 बज के 7 मिनट। अब ये बढ़िया समिति की तरफ से जेन सेवा सत्कार होवत हे, सब ला स्वीकार करे के, ये राम दरबार हे, है ना। अउ इतना ध्यान रखथे पूरा समिति ह, संयोजक मन ह, कार्यकर्ता मन ह, तो जरूर उंकर सेवा ला स्वीकार करे करव। रात्रि ज्यादा होवत हे, तो चाय बनवा देतेन का जी? ठीक हे, बनवाबो। ये दे, अब अतका झन महतारी मन, सबो झन सियान मन, सब अतका झन पी डरहू ना, हम देखत हन ततके म हमन मन मार दे। भाई, नहीं, मैं मजाक नहीं करत हंव। बहू जब पानी देथे सियान ला, तो सियान काय कहिथे, "लइका मन खा डरिन ओ?" "हाँ, खा डरिन।" "हाँ, ओमन खा डरिन, तो हम खा डरिन।" आय तो ना। ममा, चेत कर रहा। हाँ, अइसने आय तो ना। अब मैं बइठे त कोन हंव? तो मैं ही सियान हंव। अउ तुमन सब, ए दे, सुनत हव, खाल्हे में बइठ के सुनत हव, बियास गद्दी म त मैं बइठे हंव। अरे, त हमर मन मानही, नहीं मानही। लखन श्री रामचंद्र की जय। आज, अच्छा, स्वर्गीय आत्मा देवलोकवासी राज साहू सोनू जी की स्मृति में, स्वर्गीय आत्मा जोईधर राम साहू की स्मृति में, अच्छा, ये रामायण के और रामायण संचालन में बहुत पुराना संचालक हे, ये दोनों की स्मृति में 51 रुपये सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय, श्री स्वर्गीय आत्माओं की जय। आगे हे ऋष्यमूक पर्वत। ऋषि, हमर देश के वातावरण ह पवित्र काबर रहिसे, तो ऋषि मुनि मन रहिन हे। यज्ञ हवन, पूजा पाठ, गुंगुर धूप, दशांग, वेद मंत्र के जाप, घंटी, शंख, एकरे सेती वातावरण पवित्र रहे। जहाँ तक लाउड स्पीकर के आवाज जाथे, वहाँ तक के पूरा छतौद के वातावरण ह धन्य हो गे, बिल्कुल तय हे। हमर मानसिकता से धन्य काबर होथे, मानसिकता, सोच विचार पवित्र काबर होथे, तो पवित्र काम करत हो तो पवित्र नहीं होही गा? गंगा में स्नान करो माने, तें ह मोटहा पानी में नहा के देख ले, अउ फरी पानी में नहा के देख ले, अंतर परही कि नहीं परही? नहाए बर नहाए नहीं, फेर कल नहीं परत हे। अउ चलती धार में नहाबे तो आनंद आगे, आनंद आगे का कांच बरोबर पांव परंव गंगा मैया के, अइसे मुंह ले शब्द निकलथे। हर चीज के असर होथे, तो अतेक बड़ पावन आयोजन के असर होही त नहीं होही? होही। अउ एकर से अच्छा कार्यक्रम करे के एक मानसिकता बने। तो सज्जनों, हमर देश ह पहिली ऋषि प्रधान रहिस। रिसर्च करने वाला मन ल ऋषि कथे, खोज करने वाला, अनुसंधान करने वाला मन ल ऋषि कथे, मनन करने वाला ल मुनि कथे, महान आत्मा ल महात्मा, धर्म करने वाला ल धर्मात्मा, पुण्य करने वाला ल पुण्यात्मा अउ दुराचार करने वाला ल दुरात्मा। तो सियान मन किहिन, हमर देश पहिली ऋषि प्रधान रहिस हे। तेकर बाद समय बदलिस त नाम घलो बदलिस, कृषि प्रधान हो गे। मोर छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा, भैया धान के कटोरा। अब मिलत न चुमड़ी बोरा। हैं? त हमर देश ऋषि प्रधान रहिस हे, तेकर बाद कृषि प्रधान, फेर समय बदलिस त नाम फेर बदल गे। न ऋषि प्रधान, न कृषि प्रधान, सीधा सीधा सीसी प्रधान। जिहें देखबे तिहें सीसी दिखथे भाई। गांव ल घलो कहिथे, "वो गांव पूरा सीसी हो गे," कहिथे। सीसी हो गे? कइसे गांव सीसी हो जाही? माने सीसी रोड का कंक्रीटीकरण। मैं कई जगह भोजनालय में, कई जगह विश्राम कक्ष डहर, अउ ओती पाछू डहर, ये देखथंव ना, त अपन आप ला धन्य मानथंव। भगवान के दर्शन नहीं होय, फेर तोर दर्शन पाथंव। कोनो कोनो जगह खाए ल बइठथंव, भगवान करा बिनती बिनोथंव, बिजली के अंजोर म गावत रहें, भगवान खाए के बेर अउ झन गोल होते। लेकिन करबे का, लाइन जब ओतके बेर गोल होथे, तो अउ शुरू में ही बइठथंव, बाकी तले मन लमियाथे। अभी बीच में बइठे हंव, खाए के बेर आगू में रहिथंव मैं। हाँ, काबर मोला ख्याल करे लगथे, कर मन के का हे, का नहीं हे, अइसे। त जब लाइन गोल हो जाथे ना, त उ चिमनी मड़ा के मोरे में लाथे। बार के चिमनी, अउ चिमनी ल देखथंव तो सीसी के। ये के तो हो, अहो भाग ले। तें भरे रहे, तभो बरत रहे रे। भरे रहे, तभो बरत रहे। सिरा गे, तभो बरत हे। भरे रहे, भट्ठी में बरत रहे। सिरा गे, तेकर घर बरत हे। को जनी के झन के घर ला बार दे हते हैं। ककरो घर ला, कतको घर ला अंधियार कर दे, जेकर घर ला का बाय कितने अंजोर कर दे हे। मैं कितना भाग्यशाली हूँ, तोरे अंजोर म कौंरा उठावत हूँ, तोरे अंजोर म सानत हूँ, सान सान के जहाँ नानत हूँ, दांत चगलत हे, जीभ सकेलत हे, काले डा ढकेलत हे। लखन श्री रामचंद्र की जय। आर्य मानिकपुरी जी, देख, बलौदा बाजार पाहंदा से 100 रुपया सप्रेम हे समर्पित लखन श्री रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल सतगुरु कबीर साहेब की जय। जय। साहेब बंदगी। साहेब। 100 रुपया हमर दुष्यंत वर्मा जी की तरफ ले श्रद्धा सुमन समर्पित लखन श्री रामचंद्र की जय। जय। समस्त वर्मा परिवार की जय। आगे है ऋष्यमूक पर्वत, सुग्रीव वहां पर रहता है। रहता है। अपने भाई के कारण वह अत्यंत कष्ट नित सहता है। बस वहीं पधारे महाराज। उहें जाव प्रभु, 5 महीना हो गे सीता के पता लगावत, नहीं मिले सीता के पता। त के घर तुमन डोंगरी पहाड़ म चढ़हू उतरहू, थक जहू। डोंगरी पहाड़ म चढ़इया उतरइया जीव ह सुग्रीव करा हे, बेंदरा भलुवा मन ह। जतके रफ्तार म चढ़ जथे, ओतके रफ्तार म उतर जथे। ओमन भुइयां म थकथे बेंदरा मन ह, रुख राई म कहाँ थकथे? नहीं थके। जतके रफ्तार म चढ़थे, ओतके रफ्तार म उतरथे। अउ आदमी ल कहिबे तें, त ओसने ओ रफ्तार म, जतके रफ्तार म चढ़े के ऊपर डाहर, ततके रफ्तार म खाल्हे उतर, मुड़ भरसा गिर के प्राण छूट जाही ऊपर। हमर गांव में एक झन परसा पान टोरे बर चढ़ गे फीलिंग म। अउ खाल्हे डहर देख परिस, कहाँ उतरे तहाँ लो। घर के मन कथे, "परसा पान टोरत हे, सरई पान टोरे जंगल चल दिस रे।" खोजा खाजी, खोजा खाजी हो गे। बिहन्ने कन के गे, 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 4 बज गे, जाके पता लगे त यार, ते कइसे? किसन कन हियाँ बरोबर ऊपर चढ़ के उतर, नहीं उतरे सकत हूँ, काबर? थरथरासी लागत हे। थरथरासी लागत हे। त काबर थरथरासी लागत हे? ऊपर में चढ़े के बाद खाल्हे डहर देख परे। का करे, निसनी लेगिन ओकर बर। तब वो उतरिस, वो दिन चलो ना, परसा पान नहीं जाना। बेंदरा ह रुख राई के। अच्छा, पानी रज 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 गिरत रहिथे ना, त मैं बेंदरा मन ल देखे हूँ, रुख राई में बइठे रहिथे दू ठंगिया मेरा। अउ जब दू ठंगिया मेरा बइठे रहिथे ना, त अइसे दूनों हाथ में ल धर रहे, अउ मुड़ ल, अउ अइसे। एती के पानी अइसे ढुलत हे, एती के पानी एती ढुलत हे। मशीन खराब नहीं होवय। फेफड़ा। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। ये हरे। माता शबरी कहाथे राम ला, प्रभु, बस वहीं पधारे महाराज, बस वहीं पधारे महाराज, सीता की सुधि मिल जाएगी, सीता की सुधि मिल जाएगी, सीता की सुधि मिल जाएगी। जो कली यहाँ मुरझाई है, वह उसी जगह खिल जाएगी। कली यहाँ मुरझाई है, वह उसी जगह खिल जाएगी। जो कली यहाँ मुरझाई है, वह उसी जगह खिल जाएगी। जो कली यहाँ मुरझाई है, वह उसी जगह खिल जाएगी। राम है पालन करता, मन राम भजो। राम पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। पाप से बढ़कर दुनिया में, पाप से बढ़कर दुनिया में न भाई कोई और, धरा पर आज प्रभु जी राम आ गए। राम पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो, मन राम भजो, मन राम भजो। अइसे किहिस भगवान राम के अंतिम दर्शन करके माता शौरी डेरी पांव के अंगूठा में धरती ल दबइस, योग अग्नि के माध्यम से शरीर ल जला दिस अउ भगवान के परम धाम प्रस्थान करिस। जाति ल थोरे देखे जाथे, कोन जाति के, आदिवासी, भीलनी, नीच जाति, अधम ते अधम, अधम अति नारी, तीन मह मैं मतिमंद अघारी। अघारी माने पाप के समूह। कलाकार मन के काय जाति पूछे जाथे का? कलाकार मन के जात, कलाकार के जात नहीं होय। मैं पेटी मास्टर हूँ, ए मोर जात हे। ये तबला हे, ये मंजीरा हे, वो घुंघरू वाला हे, ये कोरस करइया हे, ठीक? ये हमर मन के जात हे। जात ल पूछ के काय करबे? आधार कार्ड बन गे हे। जाति न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान। सर, आपका नाम क्या है? रमित कुमार। करते क्या है? रामायण गाता हूँ। कैसे गाते हैं? तो उसके लिए मंच बनाना पड़ेगा, है ना? टेंट लगाना पड़ेगा, लाइट, माइक, ठीक, और प्रसाद की व्यवस्था, हमारे लिए भी आसन की व्यवस्था और श्रवण करने वालों के लिए भी आसन की व्यवस्था। तब पता चलेगा कि मैं रामायण किस तरह से गाता हूँ, मेरा गायन कैसा है, मेरा वादन कैसा है, मेरा प्रवचन कैसा है। ठीक है, जाति न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान। वहाँ टार वाले मन कइसना रामायण गाथे, बढ़िया रामायण गाथे। त बढ़िया रामायण गाथे, ठीक है, त वो पता कैसे चलही? त ओला बलाहू तब पता चलही। अइसे यह भाव है, यहाँ दू बार हो गे। अब एक साल अउ बलाही मामा मन ह, नहीं डागे से, एक साल अउ बलाहू तहन तिसाला पुर गे। काबर उसने भाई दुर्गा उर्गा बैठाथे, ते मोला देखथों, 3 साले बैठाथे, चौथैया साल तहाँ। तो उसने सोचथों गा, माता शौरी शरीर ले जला दिस योग अग्नि में, ओकर कोई मंत्र होथे, वो मंत्र मोला नहीं मालूम। बता, मरे के बेर राम सामने हे, सामने में राम हे, अउ प्राण त्यागे के बेर मुंह में राम के नाम हे, तो सीधी सी बात हे, उही महतारी ला फिर आरामे आराम हे। कुंवारी माँ के रूप में शौरी, कुंवारा बेटा के रूप में हनुमान जी, कुंवारा बाप के रूप में जटायु जी। लक्ष्मण ल कहे भगवान राम, एकाध ठन चीख के तो देख, ताजा ताजा खवावत रहिते, न ते पन्नी मिठावत रहिते। माता कौशल्या भोजन परोसिस लक्ष्मण, सीता जी भोजन परोसिस, ससुराल में सास रानी सुनैना रानी तेन भोजन परोसिस, अतका नहीं मिठावत रहिस भाई, एकाध ठन ल खा के देख तो। शौरी के बोइर सुदामा के तांदुल संसार में प्रसिद्ध हे। वो बोइर ल सुखो सुखो के राखे रहिसे, वो औंटा पर गे रहिसे, ओमा जेन पानी रहिसे, वो पानी रहिसे तेन एकदम औंट गे रहिसे, औंट के वो खोवा बन गे रहिसे। पुराना जमाना में कांदा भाजी में डारत रहे नहीं माता राम बोइर ला। कांदा भाजी में बोइर ला डार के त रांधत रहे। भाजी सिरा जाए, बोइर के गुदा सिरा जाए, फेर खवैया ल मानना पड़ही, गुठलू चुचरते रहे। हैं? हाँ, इतना स्वाद, इतना स्वाद। गए तइहा के बात ला बइहा ले। हम खाए हैं बोइर साग। अब उही बोइर ला सुखाए बोले त कूट पीस के ओकर बुकनी बना दे, मुठिया। लइका रोवत तेन धरा दे, ओकर रोना बंद। मजा मार दे कहिके। शहर में इतना बिचाथे बोइर ह, बता। दूध के पानी जब औंटथे तब दूध मिठाथे, भांटा के पानी औंटथे तब भांटा मिठाथे, पताल के चटनी फदकाबे, ओमा पानी औंटथे तब मिठाथे। नहीं तो ओह विकार करथे, स्वास्थ्य के ऊपर रिएक्शन करथे। ये सब जिनिस हे। तो सज्जनों, आज माता सौरी का कइसना बोइर ला दे हे, त खोइला बोइर ला दे हे। मैं सोचता हूँ बोइर घलो खोइला हो गे, अब बोइर देवइया घलो खोइला हो गे। 10,000 में खोइला नहीं होही हो, हैं? कंद मूल फल, कंद माने कांदा, मूल माने जरी, फल माने फल फलहरी। अब ओला हमर छत्तीसगढ़ी में डबल जोर जोर के बोलथन, कांदा कुसा जरी बूटी फल फलहरी। अउ उसने आदत हे, छतौद उतौद नहीं जाता का? तो छतौद ला देखे न, उतौद कोन में हे? ए, बड़ा विचित्र बात हे, काय करबे? बजार उजार नहीं जाता मेघनाथ? बजार उजार? हाँ, जाहूँ, जाहूँ, माने वो जाही मेघनाथ बजार, तो जाते साथ बजार करही, लहुरती में तहन उजार करही। हाँ, माने इतना सुंदर सुंदर सियान मन बोले। माता सौरी परम धाम गिस, दोनों भाई एती गिस, है ना? जब माता राम ओती चल दिस, लक्ष्मण राम एती चल दिस, त हमी मन काबर रहिबो, हमन ओती जाबो। आय तो नो हे, ठीक? अउ भोजन करबो, भोजन करे के बाद फिर देखबो का स्थिति हे कि घर जान चाहथन कि रुकत हन, ओला भगवान नहीं जानी। जानत बहुत जरूरी हे, लेकिन समय ला भी देखे लगत हे। 12 बज के 25 मिनट होने वाला है। पुनः एक बार आप सबके पावन चरणारविंद के प्रणाम करते हुए, है ना, दोनों भाई जात हे। अब रद्दे में काबर राखबो अतेक रात के दोनों झन ला, कोनो में ठेरवा लगा दी, हैं? ऋष्यमूक पर्वत में गिस भगवान राम, हनुमान जी आइस अउ दोनों भाई ला ले करके फिर सुग्रीव करा मितान बदवइस, अउ मितान बदवइस, फिर कभी आबो तो फिर देखबो। अउ आखिरी मंच बैठे हन, आखिरी मंडली बैठे हन, त अतका बेर ले चल गे, अउ अब्बड़ बेर के देखत हूँ, दोनों लाइट कइसे नहीं बरत कहिके। फिर, हाँ, बरिस, बरिस। है ना? अउ मोर लोमस भाई, आवाज के धनी, अउ बहुत सुंदर संचालन, बहुत सुंदर शब्दावली, जहाँ तक के हो सके, यह मर्यादित मंच हे, मर्यादा पुरुषोत्तम राम के आयोजन हे, ओकरे गाथा हे, अउ समस्त जतका बैठे सब महतारी मन, बहिनी मन, बेटी मन बैठे हे, सियान सुजान, दादा, चाचा, मामा सब बैठे हे। तो ऐसे सुंदर शब्द के ही प्रयोग, जेन बोलने वाला घलो गदगद हो जाए, सुनने वाला घलो गदगद हो जाए। दू अक्षर के ह बान हे अउ तीन अक्षर के ह जुबान हे। बान ह छाती छेदे के काम करथे अउ मीठ जुबान ह मलहम लगाए के काम करथे। तो हमर लोमस भैया घलो बहुत हृदय से शुभ हावे त नहीं गा? हावो। नहीं लागिस न उसने गरु गरु। लखन श्री रामचंद्र की जय। गुरुदेव जी, आपके मुखारविंद से ही आज रामायण की विसर्जन होना है। हाँ। पहली अर्जन, ओकर बाद विसर्जन। ओतके ओकर सेती कहे मैं सन के रहे तमन जेन चढ़ाना है। श्रीमती माता श्री स्वाति वर्मा, जनपद सदस्य की तरफ ले 100 रुपया सप्रेम है समर्पित सम्मान में ताली। लखन श्री रामचंद्र की जय। जय। जेन पद में अभी आप आसीन हो, कम ज्यादा बोल परे हों कहूँ तो ओकर बर क्षमा याचना। मोला पइसे भर ह दिखथे, ए लइका मन ला कागजे भर ह दिखथे। ये बड़ा समस्या हे। तो आप ही जनपद सदस्य हव, है ना, भगवान करे अउ आगे उत्तरोत्तर प्रगति के रास्ता में आप ला अग्रसर रखे। बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद, शुभकामना। लखन श्री रामचंद्र की जय। चलो, एक अंतिम भजन के साथ फिर कथा विसर्जन, विसर्जन करते हुए फिर वाणी विराम, वाणी विराम के बाद फिर सादर ससम्मान मंच से विदा। अच्छा, जला देने का, आरती नहीं जलाए अभी। सबके बनो का बनाए। अभी गीत के बीचों बीच में आरती उठाऊं, बाजा बजते रही। सबके बनो का बनाए, मोरो ला बना देते राम। हे दया धाम, सबके, हाँ, सबके, हाँ, सबके बनो का बनाए, मोरो ला बना देते राम। हे दया धाम, सबके। डोंगरी भितरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे ते। डोंगरी भितरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे ते। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे ते। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे ते। दुखिया के कुटिया में झांके, तब मोर घर आ जते राम। सौरी के कुटिया में झांके, कब मोर घर आ जते राम। अच्छा, सब झन तो है ना, ये भगवान के आरती है, और आरती तो वो झांकी के रूप में दिखना चाहिए, इसे आए हो। आरती कौन कौन गाथे? राम के आरती गावत ब्रह्मादिक मुनि नारद, ओमन आरती गाथे। गावत संतत शंभु भवानी, भगवान शंकर माता पार्वती जीवन पर्यंत आठों काल 12 महीना भगवान के आरती गाथे। गावत अरु घट संभव मुनि विज्ञानी। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सिया पी की।